और अब मैं बिला तख़ीर तलावत कलाम पाक के लिए दावत देता हूँ क़ारी इकरामुल्लाह साहिब जो कि आए और तलावत कलाम मजीद इरशाद फरमाए। क़ारी इकरामुल्लाह साहिब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वल्लाहु अल्लज़ी ला इलाहा इल्ला हु आलिमुल ग़ैबि वश्शहादति हुवर्रहमानुर रहीम। वल्लाहु अल्लज़ी ला इलाहा इल्ला हु वल्लाहु अल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवल मलिकुल कुद्दूस। इल्ला हुवल मलिकुल कुद्दूस सलामुल मुमिनुल मुहैमिनुल अज़ीज़ुल जब्बारुल मुतकब्बिरु सुब्हानल्लाहि अम्मा युश्रिकून। बिस्मिल्लाह आलिमुल ग़ैबि वश्शहादति हुवर्रहमानुर रहीम। बिस्मिल्लाह
والله الذي لا إله إلا هو الملك القدوس السلام المؤمن هو الله الذي لا إله إلا هو الملك القدوس السلام المهيمن العزيز الجبار المتكبر سبحان الله عما يشركون سبحان الله عما يشركون سبحان الله عما سبحان الله عما يشركون والله الخالق البارئ المصور له يسبح له ما في السماوات والأرض وهو العزيز الحكيم يسبح له ما في السماوات والأرض وهو العزيز الحكيم هو الله الخالق البارئ المصور له الأسماء
حكيم بسم الله الرحمن الرحيم قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد صدق الله